जगद्गुरु सेवालाल बापू। ए बापूरे नामेती आपण आज आपण वडचुनाच तांडो कोनी। जना तुकाराम बापू को, पुरो भारत जत जत मार गोरवी है। हेलो। वत वत बापू नामेरो आज भंडारो छे। Hello, hello. आणि आज आपणे तांडे बाहेर नायक, कारभारी, पुढारी, आसामी, सरपंच, पटल्या, डायसाणे, हसाबी नसाबी, आता जो हमार गुरुवर्य तुकारामजी बापू, हमारो आजी ज्ञानेश्वर महाराज, हमारो बापू आता आपणे पाटी राखा आपणे पुढलारती हजर छे। संत के प्रमाण, पशु का तो होत बनैया, नर का कुछ न होय। नर ने किया करनी तो नर का नारायण बन जाय केलागो। ज्ञानेश्वर महाराज बी उज गायो की जीवणे मातानी काहीतरी करन जायेर छ बा। पछ काई करन जाणो बा? आगे चले ते गोली न पीछे होते आवाज। लारो काहीतरी लार आवाज रे जाणो। ओसो काहीतरी कार्य करतानी जायेर छे। अबे तानी सुंदर प्रोग्राम चालो। भगवान परमेश्वर बुद्धि दिये, शब्द रे शब्द विये, तो माफ करियो। असे एक आशा बाळगू छूं, लगेच मारे छोटे से कार्यक्रम में शुरुआत करू छूं। गुरुर्ब्रह्मा कृष्ण गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म गुरु तस्मै वै नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामकी मातोश्री की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। शिवचरण बाबू भगवान की जय। गुरुदेव तुकाराम महाराज की जय। पाव रे पाव राम राया तो, धाव रे धाव रघुराया तो। पाव रे पाव राम राया तो, धाव रे धाव रघुराया तो। आओ रुडी मार रे मार राम राया तो, पाव रे पाव रघुराया तो। दबराया मारवेती आस, मिटा देस सेरी प्यास। जगद्गुरु सेवादास, तारे बिना छेनी श्वास आजो रे। ए रुडी मार रे मार राम राया तो, पाव रे पाव रघुराया तो। ए मूळ शक्ती आदि माया, गुरु आयो तो राम राया। ओ रजवेती छाया, कचो हमारो रे गोपाया आजो रे। ए रुडी आजो रे, आजो राम राया तो, पाव रे पाव रघुराया तो। राम राया जतार केगो, घरो घर सेज वेगो। व्यसने दिया लिप्त रीजो, खाओ कोनी तम धोखो आजो रे। ए रुडी आजो रे, आजो राम राया तो, पाव रे पाव रघुराया तो। जो मारो रे दास विय नेमे नर रिय पको। ए विश्वासेरो जुरी राजा, हो ना जरा ऊज धोखो आजो रे। जगद्गुरु सेवालाल महाराज की। आजो, आजो, भाया पोराती, आजो रे। भाया। जुगारी मार रे। ए जाओ एक दारी आए। दने दने ती भाया काई बिकट दिसाव रे। ए जाओ एक दारी आए। मायन बेटा देख काई भारी वेगे रे। ए जाओ एक दारी आए। नानक्या मोठेरो मर्यादो तुटतो जाव रे। ए जाओ एक दारी आए। अरजी हमारी न मरजी सुधारी रे। आओ, आओ, के गोरा से ओ भा। गोर थारी धावा करे। हो, शाबा केगो कना वात, जेता भा भविष्यवाणी केगो कना, अन वात आज घडगी, आज घडी। मायन बेटा भारी विये। नानक्या मोठेर मर्यादा कोनी र। कली माई कलोळ मची है। ई नातो तगातो से तुट जाय के लागो। वाह। मर्यादा कोनी रेवाळो। वाह। ई मारो काका छ क, मामा छ क, फुफा छ क, कुण छ, काई कोनी रेवाळो। शाबास। ई मारो गुरु छ क, कुण छ, ई विचार कोनी रेवाळ। हा। आसो कली माई कलोळ मचेवाळो छ। आबस तो आतरा मचरो छ। तो आज या 5 वर्षच वेच लागे जेन कली। कतरा वर्ष वेच महाराज? फक्त 5 वर्ष कली लागी जेन। हा। नेमकाची 5 वर्ष वेरे छ, तो दन आजी बक्कम बाकी पडे छ। वा, वा, वा। तो आंग दन कसे काय है? हा वा। आज 2025 आवगो जकोण खूप आचो वेगो। वेगो। 2026 कसे का आवच न कसे को काई किया? काई किया आंगेरो? काई छ काई भरोसो? छेनी, छेनी। आपण 2 वर्षेर पूर्वी आपण देखमेले सा। मायन बेटा भारी वेगे। हात लगाय काय कोई? हा। लगाय कोनी। कोनी। याडीन जर कोरोना वेगो तो बेटा हात लगाय कोनी। कोनी। अन बेटान जर कोरोना वेगो तो याडी हात लगाय कोनी। कोनी, कोनी। छ काई केरी कोई? छेनी। असो एक दन कलीम कलोळ मचेवाळो छ। वा, वा। म्हणजे को मचेवाळो छ? हो। कलीम कलोळ मचेवाळो रे बामणो, कलीम कलोळ मचेवाळो। वा, वा। कलीम कलोळ मच जाय रे बामणो, कलीम कलोळ मच जाय। कलीम कलोळ मचेवाळो रे बामणो, कलीम कलोळ मचेवाळो। कलोळ मचेवाळो रे बामणो, कलीम कलोळ मचेवाळो। कलीम कलोळ मच जाय रे बामणो, कलीम कलोळ मच जाय। वा, वा। कलीम कलोळ मच जाय रे बामणो, कलीम कलोळ मच जाय। कलीम कलोळ मचेवाळो रे बामणो, कलीम कलोळ मचेवाळो। आहा। कलीम कलोळ मचेवाळो रे बामणो, कलीम कलोळ मचेवाळो। ए 300 वर्षी पूर्वी केगे वात छेनी र ध्यानेमा, वात छेनी र ध्यानेमा। बोल, बोल। तरी नादान वेन बेठे, अरे तरी नादान वेन बेठे, कलो कोनी हमनेन बामणो, कलीम कलोळ मचे वाळो रे बामणो, कलीम कलोळ मचेवाळो। वा जोडी वा। कलीम कलोळ मचेवाळो रे बामणो, कलीम कलोळ मचेवाळो। ए 300 वर्षी पूर्वी केगे वात छेनी र ध्यानेमा, वात छेनी र ध्यानेमा। बोल, बोल। तरी नादान वेन बेठे, ए तरी नादान वेन बेठे, कलो कोनी हमनेन बामणो, कलीम कलोळ मचेवाळो रे बामणो, कलीम कलोळ मचेवाळो। वा जोडी वा। कलीम कलोळ मचेवाळो रे बामणो, कलीम कलोळ मचेवाळो। हो, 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 300 वर्ष पूर्वी केगे तरी वात छेनी हमार ध्यानेम। वा। करतानी संत के, इस जगत में पाप हो रहा है, अंदाज के बाहर चला। हाँ। लेकिन रही संत की कृपा, देश अब तक नहीं ढला। संतेर कृपा छ र। छ, छ, छ। करतानी जग छ आजी। वाह। ई संतेर कृपा कना हट जाय। आवा। तो ई जमी डगमग कना वे जाय और पतो लागा कोनी, पतो लागा कोनी। आजकाल तो हुवाती वेरी छ र। हाँ। लोक चमक रे छ आजकाल। वाह, वाह। केती चमक रे छ? केती? एक नायक र। नायक। नायक चाय पीरो। वाह, वाह। अन हुड्यांगेन दी व्यक्ती जारे। जारे, जारे। नायक? चाय पीरो। वा, वा। अन हुड्यांगेन दी व्यक्ती जारे। जारे। एक र चोटा। हा वा। एक र चोटा। चोटा। अन एक र सजन मनक्या। शाबास। न केरी आत्मा दुखाय वाळो, वा, वा। न केनी बला बोले वाळो, वा, वा। न केरी खराब करे वाळो। वा, वा। एक आसो सजन मनक्या। शाबास। पछ वो माऊली सरीको मनक्या चाय पीरो। हा वा। पण सजन मनक्या चाय पियन बलाणो, चोटान बलाणो? मारा अंदाजेती सजनेन। सजनेन बलाणो नी? हा वा। पण नायक काय कीदो? हा वा। सजनेन तो छोड दीनो, हा। पण चोटा मनक्यान चाय पियन बलायो। शाबास। सजन मनक्या तेडी नजरेती देख लीदो। देख लीदो। म काई बला करनाको ई बाक लागो। वा, वा। म केरी पदरे बाटा फेको ई कोनी। हा, वा। केरी कुकड़ी चोरीती खादो ई कोनी। शाबास। म केरी कलाव खराब कीदो ई कोनी। वा। केरी सगाई तोड़ो ई कोनी। वा, वा। म अतरा आचो मनक्या, अन मन चाय पियन कोनी बलाय नायक। शाबास। अनि आवडा चोटा मनक्यान चाय केन पिये को बला लीदो लागो। वा। पण हुशार मनक्या रे। हा। आज येन काई कोनी केणो क लागो। हा। येन सवार केणो। शाबास। लार दन आयो। हा। नायक नेमकाजी घरे माती उठो। वा, वा। अनि आंगणेम जान पुसगो। शाबास। राम राम नायक। राम राम। राम राम। राम राम। मन कालेर वात केना क लागो। वा। काई? हा। हम क लागो दैवेन जारे ते। हा। वो आपणो आंगेर घरेरो चोटा। शाबास। अन म तू चाय पिरो तो क लागो। हा। मन बलायो कोनी, तू वोन का बलायो? वा। नायक क लागो, बेस, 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 बेस। शाबास। यात्रिक वात क लागो, तन 2 मिनिटेम केना कुछ क लागो। काई वेगो? मार क लागो 2 किलोमीटर मारो वावर छे। हा। वावरेम क लागो सोयाबीनेर सुडी छे। शाबास। ये चोटान जर चाय पियन न बलाऊ क लागो, तोन जर बलालू क लागो, रिसा जावाळ रे, ई रातोरात मार सुडी फूक नाकेवाळ रे क लागो। वा। गत उभेरी छ आज। हा। सजनेन किंमत कम छ, शाबास। अन असत्येन जास्त छ। असो कलीम कलोळ, असो कली बाई। कलोळ। करताळ जेता बाया को। वा। ए रंडी घर खंडीरी है। वा, वा। पिसा रडी रडी जाय, पिसा रडी रडी जाय। बोल, बोल। ढोलकीर ताल बाई नाचिये। वा। ए ढोलकीर ताल बाई नाचिये, मनक्या हेट बेसिये पामणो। कलीम कलोळ माछेवाळो रे बाबाळो, कलीम कलोळ माछेवाळो। वा, वा। कलीम कलोळ माछेवाळो रे बाबाळो, कलीम कलोळ माछेवाळो। ए रंडी घर खंडीरी, पिसा रडी रडी जाय, पिसा रडी रडी जाय। ए बोल, बोल। ढोलकीर ताल बाई नाचिये। वा। अरे ढोलकीर ताल बाई नाचिये, मनक्या हेट बेसिये पामणो। कलीम कलोळ माछेवाळो रे बाबाळो, कलीम कलोळ माछेवाळो। वा, वा। कलीम कलोळ माछेवाळो रे बाबाळो, कलीम कलोळ माछेवाळो। हो, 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 संत केगो कना, घर घर में रहेगी मधुर की शाला। शाबास। अन बाप के सामने नाचेगी खुद की बाला। खुद की बाला। शाबास। छोरा स्वतःर बेटी स्टेजेप नाचिये, वाह। अन बाप टाळी बजाय। शाबास। वाह, काई मार छोरी डान्स करीस मग या। हा। देखो काई डान्स। हा वा। आज ऊ काळ वेगो, ऊ काळ। वेगो। रंडी घर खंडीरी है। हा। पिसा रडी रडी जाय। हा। ढोलकीर ताले बाई नाचेन मनक्या हेट बेसिये। शाबास। नाचरीच नी महाराज। सांभळ रे छो नी तम? हा, 25-25 हजार वंदून छ। अन तम अब जिम तिम चालरी आरोळी मथुरे वाळा। हा। लोक भजनेम देरेच गाळी। हुबे गाळी देरेच हुबे। ईश्वर सिंग बापुरो जन भजन वेगळो रे। शाबास। शिवचरण बापुरो जन भजन वेगळो रे। वेगळो। अब हमार काळे भजन कसेच? तमार भजनेर तो वात काढेन पुररी कोनी बापू। एक भजन रे मारो। हा। ई भजन पछ बोलियो। बोल, बोल। जिम तिम चालरी आरोळी सेवा रे भाया, लोक भजनेम देरेच गाळी रे। ए हा, हा। ए अब जिम तिम चालरी आरोळी मथुरे वाळा। अरे वाले रे गाळी रे। ए अब जिम तिम चालरी आरोळी सेवा रे भाया। अरे वाले रे गाळी रे। अब जिम तिम चालरी आरोळी मथुरे वाळा। अरे वाले रे गाळी रे। ए बजावे तो सतेरो न हाक मारे देवी न। अरे भाई बोल। कदर करा एस देश थारो गोर बंदान। हा, हा, हा। ए नकारे भुरी ए न नकारे जवाली मथुरे वाळा। अरे वाले रे गाळी रे। अब जिम तिम चालरी आरोळी सेवा रे भाया। अरे वाले रे गाळी रे। हो, अब जिम तिम चालरी आरोळी मथुरे वाळा। वा, वा। अब तो लोक भजनेम गाळी देते हिंडरे, आंगाडी भजन बोलो कस? वा, वा। भाऊराव महाराज। शाबास। तुकाराम बापू। शाबास। प्रेमदास महाराज। वा, वा। ओंदुर भजने काई चाल जाव तो बेसेवाळ लोक रोयन लग जाव कस। हा, ढळ ढळ रोवा। बेसेवाळ बी रोवा, रोवा। अन गायवाळो बी रोवा। गायवाळो बी रोवा। ओंदुर गाथा आबे तानी छे। आबेर भजन्या। ईश्वर सिंग बापूर गाथा। गाथा। बदलच काई? कोनी। जतलक चांद सुरत रिये। हा वा। ओतलक जोर भजन कोनी बदले। शाबास। हमार भजन रेगेच काई अब? आप तमार भजन तो वेगळेच महाराज। हा। वा। काळे भुरिया नाकरेच वाळी मोथीरे वाळा। हा। आप लोग तो भजनेम देरेच गाळी। शाबास। शाबार भजन वेतो। हा। विश्वासेरो भजन वेतो गैर नाके नंगो। हा। असा फेरो रमती न ऊज मीठो लागो। भाई बोल। माग मर जाय भुकी साळी मोथीरे वाळा। अरे, अरे, रे, लगाई रे। अब धीम धीम चालरी आरोळी सेवा रे भाया। अरे, अरे, रे, लगाई रे। हो, विश्वासेरो भजन वेतो न करना के अब नंगो। वा। अंगाडी विश्वासेरो भजन रे। विश्वास। शब्द रे विश्वास रकाडते ते। वा। अन लोक विश्वासे रोव। शाबास। अब हमार भजने विश्वास कोनी रो। कोनी रो। अब हमारो माई बेंड बाजार माई काई बदल छेनी। हा बा। बेंड बाजा माई? बेंड बाजा, हमारे माई। अब डीजे मन हमारे में काई बदल छेनी, हमें लोग बेंड बाजा समझ लीधे, बेंड बाजा समझ लीधे। हा, भजन न बोले, ए, फुकटे पिशाच काय? शाबास। बोलो नी। हा। हम बोले लगे, ए, हा। तम मुकाबला का कोनी कर रे? मुकाबला करो छो, करो निकर पिसादानी। कती कती हानू छे महाराज अब। हा बा। कती हानू येरो छे। शाबास। आ बेंड बाजा वाळा भजन्या माई काई बदल कोनी रे भियो। हो। भजन वेते जको मरगे, वाघ मरेवाळ छे। अब दी वाघ रेगे सब कती हाल रे गट, गट, गट। गट, गट, गट। एक तुकाराम बापू हाल रोज गट, गट। हा। एक बाबुराव महाराज हाल रोज छे। हा। एक तमार समोर एक जिंतूर आपण काई जण मदन महाराज। हा। असे काई तीन चार लोक खोडो बंद दिती काय रे छे। ये काई वला जाय। हा वा। भजन नंगो वेजा, भजन नंगो वेजाय। करम भजन कोचो। ए अब धीम धीम चालरी आरोळी सेवा रे रे बाजे रे लगारी रे। अब धीम धीम चालरी आरोळी मोती रे। रे बाजे रे लगारी रे। बोलिया सबुना भजन रो बणा रोनक। समाळन समाज करिये थारो तोल। बोल, बोल। छोडे दवाळी न रमारे होळी मोती रे। रे बाजे रे लगारी रे। अब धीम धीम चालरी आरोळी सेवा रे भाया। रे बाजे रे लगारी रे। ओ, बोली आज बोलो, भजनेरो बणालो रोल। वा। समाळन समाज करिये तारो तोल। शाबास। निकर छोडे दवाळीन का रमरे तू होळी मोती रे वाळा। वा। लोक आ भजनेम देरेच गाळी, भजनेम देरेच गाळी। आणि शेती जर मोठ शान विये। वा, वा। शेती मोठ, हा, शान जर विये, शाबास, बंजारा समाजेर। हा। तो केपर छ बेनोई? केपर? ए पत्रकार प्रचारक जगेरो गायक। बोल, बोल। वस्तीरो शान बणा बणा छ नायक। हा, हा, हा। ए बिन मारू तेरी राम रे छ गोळी मोती रे। भाणा, भाणा रे, भाणे रे, नगारी रे। अब धीम धीम चालरी आरोळी सेवा रे भाया। अरे भाणे रे, नगारी रे। ओ, पत्रकार प्रचारक जगेरो गायक। वा, वा। जगेर गायक माई, शाबास, आणि पत्रकार काई बदल छेनी। छेनी, छेनी। पत्रकार, हा, पत्रकार प्रचारक जगेरो गायक, हा, ए वस्तीरो शान बणा रच नायक। वा, वा। नायक असो रहीचा? हा, वा। बगर व्यसनी। शाबास। एकला काई नसाबेन बेसगो, हा, तो आगले मनक्यारो क्रोध लप लप करी छा रे। लप लप। नेकर ईज नायक पिले जाणे डुलू करिये। हा। ये प्रजा कना जागे बाय, कना जागे? आय। हा, पेनार काळ र, नायक काई बेस जाव, हा, तो कोर्ट कोनी र, कचेरी कोनी र, जो नायक को जो वात वे जाव। वो नायकेम दम र। हा वा। अबेर नायकेम दम छ काई र? ईज कधी पिले तानी पडो यो रोजन खाये, हमार शब्देम दम आयेवाळा छे। वा, वा। वो भजन्या र, भजन्याम दम र। हा वा। हमार भजन्याम काई दम आयेवाळा छे रे। छे। कहा? हा। वो झोकन ये झोकेम बकम बदल छ, बकम। बदल। आबोज देव फळ फुला रे जाओ रे। ए बोल बोल। बामणे थाल हम ठोकर जासेन। हा, हा। ए पिढी बरबाद वेती वेती जारी मोती रे बाळा। अरे बाबे रे नगारी रे। अब धीम धीम चालरी आरोळी सेवा रे भाया। अरे बाबे रे नगारी रे। ए बरबाद कोनी करा, ई जीवन एक बार मळो छ, पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। कारण साधू संत उच के, पेला नमो शारदा, हा बा। दूजा गौरी गणेश, शाबास। तिसरा नमो माता पिता, हा बा। अन पछ के चौथा गुरु का उपदेश। वा, वा। चारच वाते के संत। चारच। ये चार वाते जर मनक्यान कळ जाती विये, हा बा। तो घरे माई लक्ष्मी नांदच। वा। चार वाते जर मनक्यान कळ जाती विये, हा, तो स्वर्गीय सुख आपणे घरे मच छ। शाबास। दुनियाम कती देखीर काम छेनी। छे। कारण संत की आपली आपण करावे सोडवण। आपण सोडवण आपण करले इच्छा आहे। लोक आपल्याला वाईट का म्हणतात? वा। चांगले का म्हणत नाही? तार मायर वाईटपणो काढतानी फेक द, तो आपोआप किंमत मळच, आपोआप किंमत मळच। जना तुकाराम बापू कोनी को काई? हा। आपण जर केरी बला देखे, हा। तो आपण बलावस। वच। आपण जर केरी बला सोचे, वा, तो आपणो बला नक्कीच वच रे। वच। दुसरे सारू खड्डा खोदे सारू काय आपण तयारी किदे नी, हा, तो आपणो खड्डा कना भगवान खोद नाकच, एरो पतो कळेनी, पतो कळेनी। करतानी एक हिंदी में होतो गाना, हिंदी में। हिंदी में। जैसी करनी वैसी भरनी, वक्त बताएगा, जैसा कर्म करेगा रे तुझको न वैसा फल मिलेगा, जैसा कर्म करेगा रे तुझको वैसा फल मिलेगा। हो हो, जैसी करनी वैसी भरनी, वक्त बताएगा, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। एक गीता का ज्ञान। शाबाश। जतलकच हम कर्म आचे करेवाळ छेनी, वा, वा। ओतलकच हमेन सुख मळेवाळो कोनी, सुख मळेवाळो कोनी। पच कर्म कसे करन जावा? हा, वा। कर्म। वा, वा। अन कर्म म्हणजे काई? काई? कर्म भजन को। हा। कर्म उचे विचारो रो। ए बोल, बोल। सदाई वजे सत्कार रे। ए हाव, हाव, हाव। ए जो कर्म उचे विचारो रो। सदाई वजे सत्कार रे। ए जेरो कर्म उचे विचारो रो। सदाई वजे सत्कार। ए जेरो कर्म उचे विचारो रो। सदाई वजे सत्कार। आओ, हमारे चालू छे बरिया सुरेश नामदेवराव नाईक, सरपंच, मंडळ वडचुना तर्फे दृश्यामध्ये 51 रुपया सप्रेम धन्यवाद। वो हमारे सेवाभाया सामकी आशीर्वाद आणि बेटी मंडळीन जेताबर आशीर्वाद। निर्मळ फळ जेरो सागरेरे नाई। बोल, बोल। कपुरेरी वडी बळी राख कदी छेई। हा, हा, हा। दिवे माई ज्योत चाल मन वच लाल बाल। हा, भाई, वा। ए सुगंधेरो चाली तारो सार। सदाई वजे सत्कार। जेरो कर्म उचे विचार। सदाई वजे सत्कार। निर्मळ फळ जेरो सागरेरे नाई। अरे भाई बोल। कपुरेरी वडी बळी राख कदी छेई। हाव, हाव, हाव। दिवे माई ज्योत चाल मन वच लाल बाल। भाई बोल। ए सुगंधेरो चाली तारो सार। सदाई वजे सत्कार। जेरो कर्म उचे विचार। सदाई वजे सत्कार। आओ, जेरो कर्म उचे विचार। वा। ओरो सदाई वच सत्कार। शाबास। शाबास काई आज? छेनी। चलो गो। वा। पण ओर सत्कार कमी होच काई? वा, वा, वा। वेनी। सामकी याडी छ काई आज? छेनी। चली गी? वा, वा। सत्कार कम होच काई? वा। नायक साहेब छ काई आज? छेनी। ईश्वर सिंग बापू छ काई आज? छेनी। शिवचरण छ काई बापू आज? छेनी। पण सत्कार कम येनी ना? वा, वा, वा। कहा? हा। उंदूर कर्मदोष हो रे। वा। उंदूर कार्य वसो रे। शाबास। आणि कर्तबगार वसो बाळगे हो। करतानी तीन वातेर सांगड किदे, तीन वातेर सांगड किदे। निर्मळ फळ जेरो सागरेरे नाई। वा। कपुरेरी वडी बळी पण राख कती छेई। शाबास। चंदणेर लकडी बळ जाय दे। हा वा। ओ राख वे जावच महाराज। वे जावच। चंदणेर लकडी बळी तो राख। राख वच। हा वा। पण कपुरेर वडी तो राख वेनी। वेनी। ओर दिवो ज्योत दिखावच। शाबास। पण ओर राख दिखावच काई? दिखाई नी। दिखाई नी। वा। लोक धोकलच वन। हा। आशीर्वाद मागलच। हा वा। अन काई खुटगी। हा। अन आरतीम देखे तो कतीच छेनी, कतीच छेनी। जो वडी नाई संत विणताणी चले गे। हा। सेवाभाया वडी र। वा। कपुरेर वडी र। वा। रामराव बापू कपुरेर वडी र। वा, वा। ईश्वर सिंग बापू कपुरेर वडी र। वा, वा। लोक धोकली दे, आशीर्वाद लेल दे। वा। अन समाप्ती वेगी पच मागे हे। अब मळेनी, अब मळेनी। एकला हाते मारे भाटा छुटगो, छुटगो। छुटगो। बाद में कतराई बगू पडे आपण, कतराई धोके, उ पुन्हा वात साधेनी, पुन्हा वात साधेनी। जतलगस छ, ओतलगस मनक्या सजा लेई चाय। जो आपणे घरे मा याडी बाप जतलगस जीवते छ, ओतलगस आशीर्वाद मांग लेई चाय। निकर, हा। कधी कधी मारी याडीन वाटच बोडीन, मार सासू काई खसगी, तो पूरी सारी घरेर किली मार हाते मळ जावस। वा, वा। कोरोना माई कधी कधी बोडी का हानो, हा। मंगला, मार सासू भारी कडके, कोरोना आचे आचे पडरी, मार सासू का कोनी पडरी बी है। हानो काई तम कबुलिया, हा। सासू तो रेगी, अन बोडीच खसगी। शाबास, बोडीर नंबर आगाडी। कैक बोडी मरगीन सासू बोडीरो दाणो खादी। हा वा। दाणे कुची एकमेके पर कोनी बारी बांधा या। आपण जर सासूर सेवा करिया, हा। तो आपणी पेट आवलाद छ। उई आपण आवलाद वाया करन लाय बोडी आय तमार घर में, उ तमार सेवा करिये, उ सेवा करिये। उ तो छ एक, याते कळणो नी याते फळणो। वा, वा, वा। यातेर कळणो, हा। आणि यातेर फळणो उचे छेनी, हेटी छेनी। वा। इतच करन, इतच भरन लपशील। कोटवर। एका हाताने कर, हा, आणि दुसऱ्या हाताने भर। वा। दुसऱ्यान दोष देणूच कोनी, मनक्यार का उलटो वच? आपल्याला लोक वाईट का म्हणतात? आपल्याला चांगले का म्हणत नाही? तार माई पण वाईट मो काढतानी फेक द, तार आपोआप एक दन आचो वच, आचो। 100 मनक्या तार जर बल्ला करेन जर सोच मेले बी आहे, 100 मनक्या, काही फरक पडेनी। फक्त उचीवाल्यार छाया चाय आणि तार कर्म आचो चाय। कर्म आचो उचेर काय छाया रेनी, केती बाल बाका वेनी। पण हमान वात पकड रे कोनी, वात पकड रे कोनी। आणि हम केरेचा, मार मंग्या खराब कर नाको, मार तुक्या खराब कर नाको, मार ऊच काय, ओर काई हिम्मत छ खराब करेर रे? काई हिम्मत छ ओर खराब करेर? केतीच काई वेनी। फक्त तमारो मन निर्मळ रखाडो आणि केपरी जळो मत, केपरी बळो मत। तारो वालीदार भगवान रच। संत के मेले छे नी, सत्य की नाव हिलती है, डुलती है, लेकिन डूब नहीं सकती। सतेर नाव हालच का लागो, डुल जावच, पण डूब सकेनी, डूब सकेनी। करम भजन को, जेरो करम उचे विचार वरो। करम उचे विचार वरो। हा, हा, ज्ञानी ध्यानी रावळा वेतो देखो हकीकत। वा, वा, वा। चोरीत लायो सीतान पची काई वात। बोल, बोल, बोल। सेवा भाया सेन केगो जे तार बसने वागो। वा भाई वा। ए कळा कोनी ओरो राखेनी वार। जेरो कर्म उचे विचार। ज्ञानी ध्यानी रावळा वेतो देखो हकीकत। अरे भाई बोल, बोल। चोरीत लायो सीतान पची काई वात। हाव, हाव, हाव। सेवा भाया सेन केगो जे तार बसने वागो। अरे भाई बोल। ए ओरो कळा कोनी राखेनी वार। जेरो कर्म उचे विचार। हा, रावणा सरीक आपण बलवान छ काई भेनोई? छेनी। छ काई? छेनी। आवडा रावणा भक्तिवान रगच। वा। शंकर भगवानेर पेली भक्ती कीदो तो रावणा। वा, वा। ज्ञानी रावणा, वा। पंडित रावणा, वा, वा। वो रावणा जन्मे नी, जन्मे वाळो बी छेई। छेनी, छेनी, छेनी। ओर सरीक भक्ती कराच काई आपण? वेनी, वेनी। हमार सामू भक्ती हम देखाचा कधी मधी, हम देख रे सा। वा, वा। जरसे काई दुकेन लगो, हा। अन डॉक्टर के नाको। शाबास। चली गी वात हमार कने। हा, वा। मरेर काई बे। हा, वा। डॉक्टर के नाको नी काई वेगो। हा। तार माई ताकत कम वेगी। शाबास। काई वेगो। हा, वा। तार गळे मारी माळ काढ नाक। वा। मन डॉक्टर के लागो। वा। करतानी काढ नाको। हमार भक्ती अशी वेगी छ, अशी। वेगी छ। पण रावणा स्वतःर मुंडी काट लिदो कदन शंकर भगवान एवढ्या मेल दिनो। वन कच भक्ती, वन कच? भक्ती। पण आवडाई रावणा भक्तिवान रेर बाद दर्शकच गलती कीदो। वा। कतरी गलती? दर्शक। दर्शक। वा। घर बांधेन 4-5, 6 महिना लागच। वा। पण डोजरीत काही घरेम पाडेनी, हा, तो 15 मिनिटेम पाड नाकच। शाबास। जो नाम कमायेर मनक्यान तन बकम लागच। हा, वा। पण दर्शक काही पगवळ पडगी, हा, कवडाई मनक्या खलास वे जावच, खलास। आवडा रावणा मनक्या रेर बाद दर्शकच गलती कीदो, पगवळ पडगी रावणार। आवडा भक्तियानो रावणा कना को छिदो वेगो पतो लागो कोनी, पतो लागो? कोनी। करतानी तो सेवा भाया को देख जो रे के लागो। हा, बड़ी को माता जाने। हा। छोटी को जान लीजिए बेटी। बेटी। वा, वा। बिना मेहनत करे बिना के लागो गोरमाटी खाना नी के लागो रोटी। शाबास। आपणे पेक्षा मोठी विये, हा, जेन याडी समजन देखी चाय। वा, वा, वा। आपणे पेक्षा नानकी छ, हा, तो बेटी समजी चाय। वा। आपणे पेक्षा बरोबरीम छ, तो भेन मानी चाय के लागो। वा, वा, वा। पण अब हानू छ काई बे? नाही। छेनी। अब कसो वेगो? कसो? अब तो तेरी म्हशी, मेरी म्हशी, गांधरा का पाला खाती, भर्र भर्र दूध देती, तेरी छोड़ते मेरीच पकड़ ले। हूँ के लागो। जना आपणा अंगारे हुड्यांग सोगन खावचा, वा। बामण हुड्यांग रच, वा। पंच बेसन रच, याडी बाप रच, अन अंगारे हुड्यांग सोगन खावचा। वा, वा, वा। अंगारे हुड्यांग, काय? अग्निन देवे हुड्यांग लेन, वा, की तारे सोबत म बेईमानी करेवाळो छेनी। छेनी। ई हातेम सपारी छ। हा। म लायू, म तोन देऊ, तार पिवशीम नाकीयू, म तोन छोडन म दुसरे सोबत खायवाळो छेनी। हानू छ काई बने? हा। अरे। हानूच। हा। वा। ई रपिया छ, हा, म कमान लायू, म तोन देऊ, तोन छोडन म केनी देवाळो छेनी। हानू छ काय रे? हानूच। वो आपणे ना आपणे नी, आपण आपण चालेदा। आपण नानकीस गाडी झोकेती निकळा, ओर फालका मोठो छ ओरो। केरो? ओरो, हानूच चाले। फालकावाळ गाडी तो असे घाटे माई भारी पंक्चर वेरी। काई बे? काई वाट छ काई वो? काढले जाव झोकेती वो, नानकीस वर का। आवडी बाई, आवडी इमानदारी देर बाद, आवडा हम खरो बोलेर बाद, आवडी सोगन खायर बाद जर बेईमानी करते विये हम। तो? पण कशेरो आयो घर? छेनी। छ काई घर? छेनी। माटी वाया करलायो। वा। छेमचार हलके हलके वेगे। वा। भगवानेर कळणो। हा वा। बाईर दुखो। दुखो। पेटेम काईतरी वेगो। शाबास। नागपुरेम भरती करनाको। हा वा। डॉक्टर केनाको। वा। तार बाई काई बचेनी के लागो। शाबास। अब ती येन घर झल्ले जो। हा। येर इच्छारो खाणो खराद के लागो येर। खराव करन, पराव करन, जल्दी मराव कर के लागो। अन बाई, हा, बाजे पाड मेलो। पाड मेलो। अन माटी मसक मसक रोयेन लगो। रो रो। कु रोरो बेनोई? काई करू रे बापू, अब दी तीन बाल बच्चा वेगेच, मार पेट पडगेच। तारो काई मन मेळ लागरो कोनी, तू कना मरीस कना को, मन काई समजेम आरो कोनी, मारो खूबच को। जन माटी रो रो माटी हे। जन झोकेती बाई कच। जन बाई केरी नी हे। मार काई हातेर वात छ काई के लागो। मार काई भगवानेर कर्म लकोच के लागो, मार कर्मेम आसो लकोच के लागो, जता तन के लागो रेवाळो छु म। पण माटी मसरक मसरक रो रो। रो रो। काई केर वात छ बो? भगवान। छमचार हलके हलके छ, येंदून पाटी पाटी कुआ खाली है। हा? मारो कतरा वलटो छ, पण बाई केरी म काई करू? हा वा। माटी को एक वात मच के लागो तो ती काई? हा वा। तारी एक भेन कुमार पडीच के लागो घरे माई, मन दच का जो कोनी विचार। शकुंतला। वर नाम शकुंतला। शकुंतला। बाई माटीर जीवत छ। हा वा। तांडरी जीवत छ। हा। आणि साळी मांगतो हिंडरो छ, म्हणजे सेवाभायार भक्त वच? वेनी। ई सोगन पूर्ण निभाव छ? वेनी। भगवानेर कळणो। हा। बाबाजी सरीको एक माटी आयो। हा वा। ओ बाई काईतरी उदी देनाको। देनाको। भायार नामेर, सेवाभायार नामेर। हा वा। बाई खालदी। खालदी। बाई काई 6 महिना ताजा लट वेगी। शाबास। अन 6 महिना माटीर दुखो। दुखो। माटी बाजच पकडोनी। डायरेक्ट। अन डॉक्टर केनाको। हा। येर पेटेम अल्सर फुटगी के लागो, माटी मर जावची। शाबास। पच बाई रोई। रोई। साहेबा। वा, वा। छमचार हलके हलकेच। हा। येंदूर वाया नातरा कुण करिये? हमार काई वलटो वेगो रे साहेबा। जन माटी केरो, म काई करू के लागो वारो। हा वा। बाई केरी, तू काई करीची? हा। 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 म एक वात कूचू के लागू तन काई? सांभळ। तारे भाई एक कुमारो छ घरे माई, हा। मन लच काई जो कोनी विचार। माटी केरो, ए, हनकू काई? हा। ए, हनकू काई के लागो? हा। म बेमार पडी जंदर मार भेन हार दाव छ। हा बा। अन तू जर बेमार पडी तो तार बाई हार दागो तो मन के लागो काई बला वेगो, काई बला? वेगो। येरो विचार संत के, घर असावे घरासारखे, हा। नकोस नुसत्या भिंती, वा। तिथे असावा के लागो प्रेम जिव्हाळा। वा, वा, वा। मालकेर विश्वास बाईप चाय न बाईर विश्वास मालकेप चाय तो घर। हा, वा। नाहीतर घरेपेक्षा शमशान कतराई आचो, कतराई बी। आचो। करम बदल को, जेरो करम उछे विचार। जेरो करम उछे विचार। कमालीत भात भरो समाधान छेई। अरे भाई बोल। रांद मेलो खीर पण धणी आरे नाही। हा, हा, हा। कतीतरी चूक छे, करतानी बात छे। भाई वाह। ए आचेपणेती रे येन वगार। जेरो कर्म उछे विचार। आज जीवणे माई कर्म आचे करन जावा। वा, वा, वा। इस्टेट बी जर कमायेर वेनी, हा, वा। तो नेकीर इस्टेट कमा। शाबास। तार नेकीन धोको लागेनी। लागेनी, लागेनी। निकर सेवाभाया, हा। जेता भायार वाणी छे। वा। नायक नसाबी नसाब करिये। वा भाई वा। गोर गरीबेन दांडन खाय दांडेवाळा, हा। नरकेरी आंग वाट छे। शाबास। जो मुंडी तोरन इस्टेट जमातो विये। वा। केरी आत्मा दुकान इस्टेट जमातो विये। वा भाई। कमाली तो बात बरो। हा वा। पण समाधान छेनी। छेनी, छेनी। पिसा छे। हा वा। रुपया छे। छे, छे। माडी दिकान छे। वा, वा। पण घरेम औलाद बरोबर छेनी। वा। बस काई करी तार पिसा आतला? को नी प्रेम भ्या? हा वा। काई पिसान चाटीची वो? चाटीची, नूण लगा। कमाली तो बात भरो समाधान छेनी। वा, वा। रांद मेलो खीर पण दळी आरे नाही, कतीतरी चूक छे। छ, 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 छ। जसो आपण पेरणी माई, वा, वा। लावगण लगावछान, वा। लगाता लगाता एकादी फुली बाद वच। वच, वच। का वच? हा। कतीतरी आपण चुकवे जावच। शाबास। करतानी बात छ, कतीतरी चूक छ। हा। करतानी बात छ, आचेपणेती येन वंगार। वगा, वगा। जतलगच आचेपणेती येन वंगारानी हाम, हा। वतलगच हमारो नंगाळो आचो लागेनी, नंगाळो आचो लागे। एकर मार्यानी विचारो तम। हा। तेल छ, हा। लसण छ, छ, छ। खोडी छ, छ। मसालो छ, छ। अन वंगारो न काही बळे दिनी मारी याडी, वा, वा। अन मीडियम वंगार नाकीन तो दाळ आस लागच। हा, निकर वा। कतराई माल मटेरियल माई रेत, अन वंगारो काही बळगो नी, हा। तो खायावाळो के नाकच, ढेर नंगाळो आचो छ, पण नंगाळो बळो बळो लागरो छ, बळो बळो लागरो छ। कधी कधी लोक इस्टेट भक्कम कमा मेले छ, पण नंगाळो बरोबर छेनी, नंगाळो बरोबर छेनी। अन का छेनी? हा। मनक्यारो जगणो, मनक्यान कळ जाणो। ए बोल, बोल। स्वार्थ कमी न परमार्थेमा रेणो। हा, हा, हा। कुत्रा तो पेट भर, प्राणी ईमानदार। अरे भाई। ए जंजोडा नाही वेगो रा व्यवहार। केरो कर्म उझे विचार। हाँ, हमारे 40 रुपया ए पॉइंट बदल हमारो नारायण नामदेव राठोड, ए राठोड साहेब सामती 51 रुपया आणि गजानंद बबन चव्हाण 21 रुपया, सुनीता गणेश चव्हाण 51 रुपया, परमेश्वर चव्हाण 21 रुपया आणि अनिल परमेश्वर चव्हाण 11 रुपया आणि गोकर्णा, काय बेटा? हा? गोकर्णा परमेश्वर चव्हाण, इंदूर सामती 11 रुपया, सप्रेम धन्यवाद। उंदून शाबार आशीर्वाद। खरं संत को, मनक्यारो जगणो, मनक्यान कळ जाणो। ए बोल, बोल। स्वार्थ कमी न परमार्थेमा रेणो। वाह भाई वाह। कुत्रा तो पेट भर, प्राणी ईमानदार। हा, हा, हा। ए जंजोडा नाही वेगो रा व्यवहार। केरो कर्म उझे विचार। हा, मनक्यारो जगणो, मनक्यान कळ जाणो, स्वार्थ कमी। आवा। पण परमार्थेम जास्त रेणो। शाबास। परमार्थ म्हणजे? आप शेवटेर एक भजन बोलेवाळो छू म। आप 12 मिनार बाद आपण भळिया क न भळिया येरो पतो छेनी। छेनी। वा। जरा हमारो, हा, ज्ञानेश्वर महाराज को। को, को, को। सेवाभायार क लागो। हा। हमारो कनेती प्रेम देवाळो हमारो समधीराम मुरलीधर महाराज, इंदूर सामती 51 रुपया, सप्रेम भेट, धन्यवाद। काय को भेनोई वो? काय? सेवाभायार जयंती मालम छ। हा वा। हानुच छ काय भेनोई? हानुच, हानुच। हा। हा। वा। सेवाभायार जयंती। जयंती मालम छ। वा, वा। पण वर पुण्यतिथी मालम छेनी। छेनी। वा। का? का? मालम छ कोण के ना केरो? शाबास। मालम छ कोण? हा। केई चाय मनक्या। हा। अन जो केतो भी है, हा, अन चूक दुरुस्ती वेती भी है, हा। आपण काय मोठे महान मनक्या छेनी। छेनी, छेनी। आपण मधुर चपलेर बरोबरी करानी। करानी। कराच काई? करानी। करानी। वा। आपण कतीतरी कम छा। ई कम समजन जो मनक्या रेतो भी है। हा, वा। हा, वो सारी वात, ते सारी वाते मळ जावच। मळच, मळच। हमारो, हा, ज्ञानेश्वर महाराज को की सेवाभायार जयंती वात खर छ बा, हा, पण पुण्यतिथी मालम छेनी। छेनी। मनी काय कोनी मालम रेवाळ रे। हा वा। पण मन गुरुवर तुकाराम बापूरो आशीर्वाद मळो। हा। वो बीमार पडगो। हा। अन मारो नंबर लागो कत? हा। सुवर्ण खोपान। शाबास। वो तो म दिगंबर महाराजेलार 15 दन रिदो। रो, रो। कत? सुवर्ण खोपारे माई। वा। अन वतराम जो कोण लकी लाकी वात छेनी हानु कागदे परिया। भीतेम कोरन वात छ। वा। भीतेन कोरन, वो अक्षर आपणेन कळेनी। वो अक्षर छ कन्नडे माई। कन्नडेर। आपण काय जलेबीर वेडा रच। हा। वो जलेबीर वेडा नाही छ वो। मनी मालम छेनी, पण हमार सोबत रे जानकीराम, वो आपणे सोबत रच कोण। हा। पण वो एक छोरान पकडे हम वतेर मनक्यान, मग तू वाच अन म लकूचू, म लकूचू। भावेन पाये रे दाबू। ए भावेन पाये तर हरी मारो। पायो रे दयाळा, भावेन पाये तर। वा जोडी। ए काही भावेन पायो रे हरी। वा जोडी। शिरजी मंदिर मारी के अंबा। आपण केरे से जगदंबा। मारो तुकारो मान पायो रे। हा, हा, हा। वा जोडी। आपण काचा सुवर्ण खोपा, कोई सरसी खोळा कच, पण वर नाव वेगळो छ। हा। वत छ शिरसी मंदिर अन वत कच मारिक अंबा। बाप। आपण कचा जगदंबा। वा। नाम एकच छ। शाबास। भगवान, हा, एकच, रूप अनेक छ। हा। हा, अन तालुका शिरसी, जिल्हा कारवार, 1930 ते बंदी हलियार, अन स्थापना हुई कना 1689 माई। वा, वा, वा। सदाशिव भक्त जलमेल होई। बोल भाई बोल। ऊ सेवा भाया तो दोरी रे। हा, हा, हा। वा जोडी। हो, 1689 तलाव। बंदी, वर नाम सदाशिव भगत। आपणे सामू सेवा भाया कहते, सेवा भाया। नाम एकच छ, नाम एक, पण आपण वेगळे वेगळे दे वन नामेती हाक माराचा। हा, केन? सेवा भायान। अन वतरा मोर सुरुवातीरो नाम छ कत सदाशिव महाराज, सदाशिव भगत, जगदंबारो मर्यामारो भगत, एर नाम काई? सदाशिव भगत। करतानी आपण जुने गामडा कच नी, शिवशंकर अवतार सेवा भाया। हानू कच नी बापू? हानू कच नी? हा, हा। कना हुई स्थापना? 1689 रे माई। अन वर बाद परिषद बजावे पावन 1875 माऊमा। ए डगडगी देवई नगरी मरे। वा जोडी। ए हरी मारो जलमेन यारो। भीमा नायकेरो तप घणो वेरो। ए जगे माई ओरो नाम कमारो रे। हा, हा। वा जोडी। भीमा नायक काई तप कीदो तो, ओ खोळा नाम छ कोट हरळा चोरटी। वा, वा। काई छ खोळा नाम नाही? कोट हरणा चोरटी। चोरटी, तालुका जिल्हा शिमोगा। हा। सुवर्ण खोपाती 15 किलोमीटर दूर छ। शाबास। कतेती? हा। सुवर्ण खोपाती 15 किलोमीटर दूर। पैदल जर गे तो 35 किलोमीटर, अन सायकलेती काई का आपण गे रोडे तो 15 किलोमीटर। आतरी दाट झाडी र, अन वरमाई भीमा नायक तप कीदो, अन जना सेवा भाया जलमेन आयो, सेवा भाया जलमेन आयो। अन काळ्या कुंडे माध्यमा शक्ती होंगोळी कीदी कच, जना सेवा भाया जलमेन आयो, अन 11 वर्षेर सेवा भाया हुओ। तो पेल है झामरी झोला पुरी पठार। भाई बो। जल थळ पाणी फराय उठो रे। वा, वा, वा। ए बाबू जरा तो हिना वतन रे। रे भाई रे भाया। हा, हा। ए भावे रे भाई रे बाबू मारो। वा मेरे भाई। आए रे भाया, आवे रे भाई रे। ओ, 11 वर्षेम सेवा भाया। हा। ढोर छोड़ो, पण झामरी झोल भुरी पठार, हा, अन जलथल पाणी फरायो, अन सेवा भाया पेल परचिती वतातानी सेवा भायार शिव कत हुओ, शिव कत? हुयो। जना हमारो ज्ञानेश्वर महाराज को कि वा, हा, केनी तरी मालम रेणु अन वर पतो काढ करतानी शेवटेर केना कूचू। सेवारो जन्म 15 तारीखेन। ए वा, वा, वा। जन्म लीदो सोना खोपान। भाई बोल। शिवेरी मूर्ती केदो हमानेन रे। ए भाई रे भाई। हा, हा। ए भाई रे भाई, रे बाबू मारा। वा जोडी। भाई रे भाई, भाई रे भाई, 2 तारीख दुसरो मीना। वा, वा। ए 1783 माझना। भाई वा। शिव वेगो रुई गडेना रे। ए भाई रे भाई। ए भाई रे भाई, रे भाई मारा। वा मेरे भाई। भाई रे भाई, भाई रे भाई नारा। हो, दुसरो मीना 1773 म्हणजे 34 साल सेवा भाया जगो करतानी हानू लखन छ मार कन। पण मन कोईतरी लखन दिने छ, मार काई पेटेम वात छेनी। सगळ्या महाराज छेनी। जेता भायार जन्म 11/4/1756 आणि मृत्यू हो 16/6/1812। सामकी याडीरो जन्म 28/11/1758 मंगळवार आणि मृत्यू हो 8 तारीख तिसरो मीना 1799 एम सामकी याडीरो मृत्यू वेगो। असे आपणे योगी, असे संत आपणे समाजेम जन्मेन आये। अतराच बोलू छु आणि विश्वात्म समाप्त करू छु। आजो आजो भाया पोरा दी आजो। भाया पोरा दे आजो बाबा आला ए बोला। अरजी मारी न मरजी तारी। आवो, आवो, के गोरा सेवा भा। गुर तारी दावा के। हो, हो, चालू विषय बरे हमारो पांडुरंग लालू राठोड। ए हमारे बापू संबती 40 रुपया, 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, अभिनंदन। ए नंतर हमारो आंगेरो मुरली महाराज भजन सुसाय, असे विचार व्यक्त करू छु, शब्द रे शब्द वेगे विये, तो मन बेटा सुनताणी माफ करियो, असा आशा बळगू छु। जय सेवालाल, जय वसंतरावजी नाईक, जय लोहालाल।